तू आड़ै मेरी छाती पे चढ़ के लाग रही तांडव करणै। एक गिलास पाणी का मांग्या था, इब लग कोनी आया, बोल। कुत्ते बिल्ली समझे हमनै तो, इज्जत ए कोनी ढूंढ में। माणस का हाथ हो सै अपणी कदर करवाणी। अर या तो या सै, तन्नै झेल रही सै, अर एक सै तो छोड़ के भाज जा। मैं झेल रहा हूँ इसनै। रे सत्यानाशी, डूब के मर जा किते, कुआं जेरा पांदा हो तो तन्नै। तड़के का बेरा ना तेरा, सांझ का बेरा ना, सांझ के सीले भी पी के ना आ गया तू। आवै माड़ी मोटी शर्म तन्नै? बकवास मार की। बिना पिए तो इसनै घरे कोनी दिखै। तो उठ के नाली पे तो धो ले, मोरी पे तो बैठ जा। बेखल खाता खिंडाणा सै इसनै। सारे ढूंढ में बासे बास मचा राखी सै। ले, देख लिया। के, के मैंने सुणा ने? के सुणाऊं इसनै? पी के मुंह तरा के खड़े हो गया उरे। नुए पीऊंगा। कदे ना, ना पीवे। बोल के कर रही तू, ये पी के हूँ, ये लाऊं था, ये बोले। शर्मा ले किमे तो, शर्मा ले, सारा खर्चा मत ये कान नहीं मार देगी। हाँ। बोलिए। मेरी बात सुन ले माँ। बहुत होगी। किमे तो शर्मा ले बेटा, क्यां तै तन्नै बेशर्मी कर ली। अरे सिर्फ तेरा बाप कोनी, अरे छोरी रही, उसकी पढ़ाई का खर्चा, अरे कितना होगा वो, न्यू तो बता दे। इसकै कोनी शर्म पल्लै माँ, होवै तो माणस शर्मा ए लेवै, इतना ना डूब्या करते जितना आप डूब रहे हो। मन्नै दारू और रांड तू प्यारी है, मैं तो दारू वाले नै घर नै कोनी बड़न दूं। कदे म्हारा बाप दादा नै पी नी, बस इब तो गम भुलाणे के लिए पी जाती है। सारा तो खोट मेरे में काढै है, तेरा खोट है, अपणी गलती किसे नै दिखदी ए कोनी। एक बताऊं माँ, 50 एक रुपये दे, एक बार थोड़ी जरूरत सै, जा आऊं धाम पे। छोरा, तन्नै मैं ही भेज दूंगी धाम पे, टिक जा। ना मरण की ठाणे तै। अरे मर जाएगा। मेरे तो नू समझ में कोनी आंदी, इसनै गपइये कौन दे दे है? किसके धोरै बैठ के आया पी कने? इसे बैठे सैं ओड़ै भी, बेवड़े तैयार सैं। कित्ते जा ले बेटी, इसे का कोई वो कोनी ठिकाणा। वो सतपाल का नाना है ना माँ, वो बिगाड़न लग रहा है। बेटी। काल भी वो घर ती छोड़ के गया था, खुद भी टन हो रहा, यो भी टन हो रहा था। ए, किसे का नाम मत लेवे, अपणा कीड़ा काबू में हो ना तो दूसरे नै नहीं कहा करे। एक बताऊं, आड़ै दंगा लड़ण का कोई फायदा कोनी। सिर फोड़ दूंगी। और हमनै भाईचारा कमा है, लोग म्हारी इज्जत करते हैं, थारा के काम है? तेरी भी इज्जत है, हैं? अरे गाल का कुत्ता भी ना करता ठीक सै। बेटी बस इसनै ना कहवै, चिदरू धोरै जाके आऊंगी अर वो ठेका के रुपये मैं लेके आऊंगी। कदे नै पिछली बार की ढाळ इसे नै पूछ दे। किते जाण की जरूरत कोनी, क्यों किसे का बारणा छड़ो। मेरा के किमे खर्चा कोनी, मन्नै मिल्या था वो दे देगा पीसे पासे सारे। ले। कड़े हैं रुपये? अच्छा, मैं पीसे उरे को थारा तरियां कट्ठे थोड़ी करूँ हूँ। तो? न्यू कह्या करै दान पुण्य तो करे तो बढ़ेगा, घटे थोड़ी गा। हे राम। छोरी छापरी मिल जाए, मेरी भी तो बुआ भाण कोई है। रे सत्यानाशी, खुद की छोरी की तो फीस कोनी जा रही, यो बुआ भाण की करै सै जुआरी। छोरी की फीस मैं शांत पहला दूं माँ, चाहे 1 लाख रुपये महीने के हो, फिर बुआ मन्नै पापा ए कोनी कहंदी। ले। रांड नै सारा काम बिगाड़ रखा। मैं क्या बिगाड़ रखा? देखती कोनी तेरे लक्षण वा। मैं साली नै काट करूंगा, हाँ। मार सकै तू। ले, मैं तन्नै काट दूंगी। ले। भीतर मर ले, ना सांग खिंडावे, ना लोगां ती तमाशे दिखावे तू। जी लेण दे हमनै। तमाशा तो दिखाया कोनी है, एक बार लाल परी जा लेण दे भीतर में। हाँ। और तू ये बात बात पे थापी मारै है ना। के करेगा? मार है, के करेगा? तेरा यो चाला मेरे पे चल रही हो। अरे तो चल जा ना। अरे क्वाड़ बंद कर दे, भीतर रही है। मैं चल। प्रदीप। अरे मुकेश। खुला आया था के? नमस्ते मामी। नमस्ते बेटा। और मामी, ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा। और ठीक सै ना? हाँ मामी। कौन आ गया माँ? ए, मुकेश सै बेटा ये तो। राम राम भाभी। राम राम मुकेश, ठीक सै? हाँ। घणे दिनां में चक्कर मारया? घणे दिनां में के भाभी, ये भी न्यू लगा लो, थोड़ा काम सा रहा था। उस तरह चक्कर लग गया है। तो उन्नै भी लिया हुआ रेखा नै भी, हैं? उन्नै भी फेटे घणे दिन हो गए। बताण तो लग रहा भाभी, काम तो आया था मैं तो। अच्छा, ठीक है। पीसे पैसे का मैटर था। ले, मैं पाणी ल्या दूँ। ल्या दे। पीसे की मैटर था? आजा प्रदीप भाई। आजा बैठ। तू न्यू किस तरह सुत्ता सुत्ता चालै है? तेरे भाई के सर में दर्द हो रहा है आज। क्या हो गया? अरे हो जा कई बार न्यू है। और घर परिवार? इब तो नहीं पींदा होगा मामी हो? भाई, छोड़ सके। न्यू कह्या करै ना देवर, चोर चोरी तो जा पर हेरा फेरी तो नहीं। बस वो काम सै तेरे भाई का। छोड़ छाड़ दे यार प्रदीप, तू भी। कोनी छोड़ै बेटा, मेरे मरे छोड़ै भाई। बड़ा काम है क्या भाई? ये तो न्यू तो सोच ले कम तै कम, मामा था जब तो एक अलग ही बात थी। ये मैं बैठी दिखूं बेटा इसनै। खर्चे लिकड़ी जा। ये दो थोड़ी थी के अड़ै प्रवचन सुनाण नै, तीसरा तू रह गया। तो रासर की बात तो कोई भी कह दिया करे। रासर की बात कोन्या भाई, मेरा ए जी जाणै है जिस तरह हम फंस रहे हाँ। बाप नहीं हो ना सर पे, चारों साइड तो माणस की मर हो जाए है। इसने क्यां नै बेरा पाटेगा बेटा, सारी हाण मूत कबड़ में रही जा सै। यो तो न्यू लगा ले, मामा की तनख्वाह मिले है मामी नै, ना तो तन्नै बेरा पाट जा भाई। मैं तो 1 रुपया नहीं लेंदा, मन्नै कदे अठन्नी कोनी मिलदी। अरे महीना काढणा औखा हो जा सै, तन्नै के बेरा? यो इतनी दूर तो चाल के आया है कि मैं चा चू की घूंट प्या दो इसनै, भूख लाग रही तो भाई रोटी खा लिए, ये तो बूझे कोनी। इन्नै तो आप आली कथा चालू कर दी। कोई बात कोनी भाई, आज तो मैं उरे हूँ, सवेरे नै जाऊंगा इब तो। सही कह मुकेश, ले पहले चाय बना दूँ, फिर रोटी का तो टाइम हो ही रहा सै, रोटी भी घाल दूंगी। बना लियो भाभी, कोई ना चाय भी। ले बैग धर दियो एक बार। अर सुन मामी, देख, तमने तो बेरा है, मेरे बाबू की तबीयत खराब हुई ना, जद पीसे की कसुती जरूरत पड़ी थी मामी। बेरा सै बेटा मन्नै, घर की जगह बिटोड़ा हो गया। घर के नाटैं थे, नले जिक्रा ना करिए। और रेखा नै भी समझाया मैं, नले रहण दे, बचना मुश्किल है। बाकी बाबू था। सही बात सै बेटा। नू के तड़पदा देख्या जा मुकेश, इलाज तो करवावे हैं सब अपनी। पैसे की खातर फिर माणस थोड़ा ही जाण दिया कर बेटी। माणस का हाथ में जो है, वो तो अपनी कोशिश पूरी करे है। ये जिसा मेरे तै होया, उसा मैंने करया। ब्याज नै ठाए, फाइनेंस नै ठाए, न्यू करके ना बाबू का इलाज करवाने की कोशिश तो पूरी करी थी। इब ना ए बचे तो मामी। बस सांस इतने थे उसके। पर इब दिक्कत या है, जिन पर रुपये उधारे सुधारे ठा रखे थे, वे तो मांगेंगे। मांगेंगे बेटा, और वो तो एक दिन भी ऊपर ना होने दे। इब ये रुपये ले आया हूँ मामी, फाइनेंस पे। अच्छा। घर की रजिस्ट्री दे आया, मखा भाई टाइम से वो दे दे। पहले के तो देवां, वो नहीं ना करना, छड़ना करा। जो ना। मैं न्यू देखूं, माँ नोटां में रंगे घणे भर रखे तो गवर्नमेंट ने। ले मामी, ये संभाल के धरियो। न्यू है ना, सवेरे सवेरे जाके नाक लागे पकड़ा देंगे, संभलवा देंगे। ठीक सै बेटा। माँ, चौकस धर दिए हैं। ले, मैं तेरा चा चढ़ा दूँ। ले मामी, इसको बैग में घाल दियो। बेटा, बैग ये अलमारी में टेक दूंगी। टेक दे मामी। ओहो। अरे तू भी भाई, समझ जा यार थोड़ा बहुत। इब्बे छोटा ही है तू। छोटा हूँ जद मैं कहूँ हूँ, मेरे कानी देख एक बार, कितनी जिम्मेवारी पड़ रही है, तन्नू बेरा है। घणी जिम्मेवारी पड़ रही भाई, इतनी जिम्मेवारियां नीचे ना दबा, मर जाएगा ना तो बिना ही। भाई, के बतलाओ इस तै, माणसां आली बात तो इसनै आवे कोनी। हाँ, मेरे धोरै तो कुत्ते बिल्ली आली बात सै भाई, वो तेरे ती सुना दूंगा मैं, पूछी जाइए, सारी बात या ए ले रही है। हाँ भाई, मैं ले रही हूँ सारी बात। तन्नै के बेरा घर चलाण का, क्यूकर घर चालै सै? ना मन्नै के क्यां का बेरा है, मैं तो गोबर खा हूँ। कम तै कम शरमा लिया कर थोड़ी बहुत तो। रे यो बैर तार रहा सै, इसके स्यामी मेरी जात तारण लाग रही तू। तन्नै लागै सै बैर का, यो मेरा भाणजा सै। बस मामी, ना लड़या करो 24 घंटे, कोई बात कोन्या। अरे डट जा सफाई देण नै, जिदे मेरी इज्जत कोनी किते, तन्नै कोन छोड़ राखी, न्यू कहा करै घर का भेदी लंका ढावै। तन्नै के बेरा, छोरे में कितने गुण सै। यो भी मामी मानना कोनी है ना। बेटा, जब मान जाए तो आज ये दिन क्यां नै देखने पड़े हैं। तो मामी एक काम कर दे ना, थोड़ा पानी घाल दे, नहा लूँ मैं, देह खुल जाएगी। घालूं सूं, ये बात बात में वो कहा कर, पागल बना राखे सै, खाणिए पीणिए घर हो जा सै, नहीं सै हम हो जावां सां। कोई बात ना मामी, सारे न्यू चालै है। कित लिकड़ कन चले जा रो तड़के तड़के। न्यू भी देख लिया कर, घर नै मेहमान आ रहा है, तड़के किमे रोटी टुक्का बलसर का देवे माणस, किमे दुकान पर तै ल्या के दे देवे। के बात है, रसोई में किमे कोनी बच रहा? किमे के कोनी बच रहा, तड़के उठदे तो चाह दे दी थी, इब रोटियां के लिए भी तो किमे लाण नै चाहिए। माँ नै बोली परांठे सेक दे, मखा माँ दही मंगवाणी थी, हार कै माँ गई दुकान पर दही का पैकेट ले आई, जब रोटी खवाई है। मर्द माणस के काम होया करें ये? कर दिया ढूंढ का नाश। अरे दूध दही हमें किसे के तै मोल कोनी ल्याए थे। अरे दुकानां पर तै पैकिंग आवे, घर नै जमा लेंदी। हाँ, तन्नै आड़ै मुर्रा नस्ल की झोटी बांध राखी है, उल्टी बात करे। 1.5 किलो दूध मोल का लेवां हां, सांझ नै मुकेश ती दे दिया एक मग्गा, किमे चाह पाणी बन गया। अरे तड़के सारे नै चाह पी ली, खत्म है। अच्छा, 1.5 किलो में क्या तड़कै बरात की चाह बनाई थी तन्नै? सांझ नै रोटी कोन खांदा बिना दूध तै, ठीक सही बात मारे तू। रहण दे। हाँ। मेरे ती तो कच्ची लासी करके दे है, काटड़ी आप जीम जा है। दूध तो मैं वो भी ना पिया करती, सांझ नै भी लासी के लिए रोटी खा ली हूँ, लाग रही बोली मारने। बस भाभी, तो हम तो सवेरे लागो लड़ाई करने। अरे थारी तो कुत्ता बिल्ली की तरियां हो है। बेटा बेरा है। मुकेश, फिर के करूं, सारी हाण भोळा सोळा बतलाए जा मेरी गेल्या। बकवास ना मारया करो सारी हाण मेरी गेल्यां, ठीक सै? अच्छा, तैं पावैगा के बकवास मारण नै? ठीक सै मामी, चालूं मैं, हैं? जा सै बेटा। हाँ, ले दो बैग, अगला टाइम पर जाके संभलवा दें। और के, ठीक, करना ही करना काम अपना। ले ले आऊं। अरे तू भाई दारू दूरू ना पिया कर प्रदीप। मुकेश, घणा पाछा ना पड़ै, फिर न्यू कहोगा तमने कान भरे होंगे मुकेश के भी, वो भी देश में नहीं कह के गया है। तो फिर के कसर छोड़ राखी है? डट जाया करे। अरे भाई, वो तो जाऊं यार, जान देना धंधा लड़े कम तै कम। भाई, इसनै ना बेरा कोई बाहर जा रहा सै, भीतर आ रहा सै। इसनै तो बस अपना तवा चढ़्या रहणा सै, वो ठंडा कोनी होण देवै। ठीक सै मामी, चालूं मैं, हैं? ठीक सै बेटा। ठीक है देवर, मारे जाया कर चक्कर चुक्कर, रिपकाल रेखा नै लेके आइए। ठीक सै। और पूछे पीछे बेटा, फोन कर दिए। हाँ। ठीक सै, लीड़ पड़ी थी मामी, गाने सुनता चला जाऊंगा। देख ले बेटा। हाँ, ये। हाँ। रोटी घाल लो। रागनी सुण्या कर भरथू वाली, गाने गुने कौन धरया। मामी, रुपये कड़ै हैं? भाई, इसे में होंगे रुपये। दाऊ देख ले बेटा। बेटा, दाऊ देख ले। जिसा भी तन्नै संभलवाया था ना, उसा ए मन्नै अलमारी में टेक्या था। अरे ले, अलमारी में तै काढ के तेरे पै दिया सै। मामी, पूरा बैग में पीसे कोनी, याद करो एक बार। बेटा। तमने धर दिए होंगे नीने नीने। मन्नै तो अलमारी खोली भी कोनी, अर माँ नै तो बैग भी कोनी खोल्या बेटी, मन्नै तो जिसा भी न्यू का न्यू संभलाया था। तो मामी एक बार देख लियो के बेरा तमने रुपये काढ के न्यारे धर दिए हों। बेटा, मन्नै बैग ए कोनी खोल्या, रुपये तो जित काढूं थी ना। बेटा, ध्यान तै, ए वा चाबी उसकै नीचे कोनी। बेटा, मैं कहण लाग रही हूँ ना, मन्नै अच्छी तरियां याद आवै मन्नै। अलमारी में भी कोनी देवर। तो मामी देखो, ये मजाक थोड़ी ना है। अरे, मैं क्या मेरे कानी के लिखा हुआ है? पीसे कित हैं? बकवास करने की जरूरत नहीं है, रांड का मारूंगा भाई ठा के ना, मैं चोर हूँ। भाई। तो कौन हो गया चोर घर की घर में? हैं? भाई भूई मारने की जरूरत कोनी बेटा। देख छोरा इतने दिहाड़ियां तै ल्याया था, पैसे दे दे प्रदीप, हाथ जुड़वा ले बेटा। एक बात तो सबे मां बिघन मचा दिया था, मन्नै तो ओड़ा बॉर्डर गाजरां में को रहा है कि मैं कमी आओ ना, मेरा खोड़ काढ दिए। तो रात रात में कौन जीम गया उन रुपयां नै? मैं जीम गया रोटियां की जगह, गफे मर मर खाए हैं मैंने तो। फिर प्रदीप भाई, मैं न्यू कहूँ, देखो लड़ाई तो करो ना, जब कौन सा ने लिए हो तो दे दो, मन्नै जाके देने हैं मामी। ना बेटा, मन्नै कोनी लिए। अरे लेती तो मैं तन्नै बता देंदी बेटा, मन्नै पैसे की जरूरत सै, मन्नै क्या में जरूरत होती। और तेरे मामा वाली पिलसन आण लाग रही, चल रहा है काम। और तेरे बेटे की सूं माँ, मन्नै तो बैग देख्या भी कोनी, मैं तो इस कमरा में बड़ी भी कोनी। हे भगवान। इस कमरा में ताम ही जाओ हो, ताम ही करता धरता इस घर के। रात नै इस कमरे में के करण बड़ां थे हम? अरे इस कमरे में अलमारी है, उसमें रुपये धरे थे माँ नै। देख भाभी, न्यू तो है कोनी कि तीसरा चौथा आदमी आया था, रात नै तो मैं भी उरे था। मैं खुद के रुपये तो ले कोनी रहा था, ब्याज नै लाया हूँ, ये तो देने पड़ेंगे मन्नै ले जाके नै। तो मामी एक बार पूछ लो। बेटा, आज तै पहले तो सुई भी कोनी उठी थी इस घर में तै, आज ये बेरा कोनी के हो गया। बेटा प्रदीप, न्यू कोनी कहंदी मैं तन्नै काढे हैं, अरे जो तन्नै लिए हो ना तो दे दे बेटा, हाथ जुड़वा ले, बड़े दिहाड़ियां तै ल्याया सै छोरा। तू पागल पूगल तो नहीं होगी माँ? तू अपणे बेटे नै चोर बनाण लाग रही। वो ठेका आला रुपये दे के गया था, मेरा तो काम बढ़िया चल रहा है, मन्नै क्या जरूरत पड़ गई हाथ मारण की? तो प्रदीप भाई, मेरे रुपये ऐसा घलवाओ, देखो न्यू तो मामी मारया जाऊंगा मैं भी। एक काम करो, तम आपस में कर लो बात और बता दियो मन्नै। ये कित जाऊं बेटी मैं? माँ, यो तो करड़ा ए काम हो गया। और बाड़े खेत नै खाण लाग गई तो काम क्यूकर चलेगा? वा कहाणी बन गई घर की घर में। बेटा, मैं तो पैरां में धरवा ले, तेरी माँ की इज्जत नै बचा ले। अरे भाणजा पीसे लेके आता, न्यू कह देंगे कित गए हुए। और उसकी बात साची के घर खा गया यो। एक बात बताऊं मैं तन्नै, घूंट जरूर मारूं हूँ, लेकिन तेरा बेटा मैं चोरी और जारी का बैल कोनी। जे रुपये लिए होंगे ना तो मैं बता दूंगा। तो बेटा मैं कित जाऊं? अरे थोड़े भी कोनी थे पीसे, इतने पीसे थे, क्यूकर यो खड़ा करूं? चालो क्यूकर यार, तन्नै बेरा है, रुपये चोरी हो गए मेरे। रुपये चोरी हो गए? न्यू क्यूकर चोरी हो गए? मामी तै दिए थे मन्नै कल रात नै, मखा धर ले, सवेरे जाऊं जद दे दिए। अरे बैग में 1 रुपया भी कोनी छोड़ राख्या। न्यू थोड़ी ना होया करै, मामी तै रुपये दिए, कित जावैं थे रुपये? घर क्यां में तै किसे न किसे काम पावैंगे। आड़ै तो घाटा गा देंगे जिसके रुपये देणे हैं। तू डट, मैं आऊं सूं उड़ै। तू आके के करेगी? न्यू बता ना। अच्छा, मामी आके करूंगी क्या थी कोनी? मामी प्रदीप कानी देखै है, प्रदीप रीना कानी देखै है, ये उरे गोलमोल करण लाग रहे हैं। न्यू गोलमोल करे काम ना चाले, ठीक? इतना ब्योंत ना हमारा, इतने इतने रुपये खो के नर बैठ जावांगे। घर की घर में तो इनने किसे ने करे हैं काम, ये नाम तो लेवै कोनी, बाहर ना गया मैं तो, मखा बता दियो किसी ने लिए हो तो लेके मेरे बैग में धर दो, मैं किम्मे कोनी कहंदा। न्यू करके घर में कौन चोरी करे था? बेरा कोनी, रात रात में कौन ले गया। धर के तो ना भूल गई किते? के बेरा, आके बात कर ले फिर, तू आवे है तो। आऊँ हूँ मैं, तू डट। दिमाग खराब करती है, इतने इतने पीसे नो। देख वे मामी, न्यू काम चालै कोन्या। हमने तो मुश्किल ते रपिये कट्ठे करे थे, थारे नाटे ते काम ना चालै। रपिये दे दो म्हारे। बिना रपिये काम तो चालै कोनी मामी। देख, सबके स्यामी दिखा के दिए थे और बता के दिए थे कि भाई रपिये हैं, संभाल के धर लियो, सवेरे नै चाहिएंगे। इब सवेरे नै उठ के मामी तमने सबनै हाथ ला दिया, न्यू काम थोड़ी ना चल जाएगा। बेटा, प्रदीप नै ही पूछ ली। मखा भाई, तन्नै मजाक कर रख्या हो तो बता दे। अरे इसा मजाक थोड़ी ना होया करे मामी, बावली बात करण ना करे। अरे इसके धोरै बैठे सैं ना, उन तै भी पूछ ली, उन तै भी तसल्ली करी सै। मखा कदे म्हारे आगै ना बतांदा हो, वे भी नाट गए। सारा घर खंगाल लिया, यो कमरा भी, म्हारला भी, अक मेरले में धर दिए हों ना, पर कित्ते भी एक भी चवन्नी कोनी पाई, हैं? और थोड़े रुपये थोड़ी थे, तो पूरा का पूरा न्यू गट्ठा था। थे ना मामी? हाँ। थे ना, बता इब। बेटा, हम थे तो गए किते? अर मैं इसतै पहले नाटी थी, अक मामा कै मत ना जावै, पर यो हेज में टूटे जा सै। इब कर ले, हला दिए ना तो हाथ। तो मैं न्यू सोचूं था फिर के बेरा कद चक्कर लागैगा, मामी का बेरा पाड़ आवांगे और चले जावांगे। मन्नै न्यू बेरा था, रुपये काढ देंगे। बेरा तो इन्नै तेरा पड़वा दिया, इब सुथरे ढाळ। रेखा, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? ना तो इसमें इसकी गलती और ना म्हारी गलती, हैं? म्हारे में तै कोए किसे नै लिए हों तो हम न्यू कहवां अक हमने लिए हैं। तो फिर भाभी, तम बता दो, गए कड़ै? तो मुकेश, या बात हम कहण लाग रहे हाँ, हमनै के बेरा कित गए, जब बेरा होवे तो तन्नै ल्या के ना दे देवां। अर एक बात बता, रात का तू भी आड़ै होगा, कोई तीसरा माणस आया घर नै? कोई भी कोनी आया। तीसरा माणस कोई आया कोनी, फिर तो घर के माणस का ए काम सै। बेटे, न्यू किसे किसे का नाम लेण लाग रही। हाय, तन्नै शर्म भी ना आंदी के थोड़ी बहुत? ये घर की घर में चोरी करांगे के, न्यू बता दे हमनै। शर्म तो मामी तमनै आणी चाहिए। थारे तै एक भलां तै रपिये दिए थे ल्याकै, अर तड़कै उठ कै तमनै हाथ हला दिए। हम कित बड़ां? हाथ ना हलाए रेखा, हम भी दुखी हो रहे हाँ। हम भी जद के नून तै नून भाजते हांडण लाग रहे हाँ। मखा 10 घरां में तो जा जा के पूछ आए जिनकी गेल्यां इसकी यारी दोस्ती है। हाँ, तो इब न्यू बता, कोई पड़ोसी ठा के ले गया भाभी, तम भी बावली बात करण लाग रे। इब राह घाट बताओ, के करणा है? म्हारी तो माँ नै भी कदे न्यू ना सोची, अक ले मेरे हिस्से की जमीन तरवा आऊं अर बंटवा लूं, पर इननै इसा काम कर दिया। तो जमीन बीच में कित तै आगी? कि वो ये बात कोनी भाभी, मैं इनको बात नै खत्म करो, इब न्यू बता दो रुपया किस तरह राह घाट कर ले। तम ए बता दो फेर, हमनै के बेरा। बताणा के है इसमें, रपिये तो इस्से घर तै गायब होए हैं। म्हारे रपिये दो, हमनै इस बात तै कोई मतलब ना है, किसनै लिए अर किसनै ना। डट जाओ थम, मैं बूझां करवाऊंगी। और वो बाबा जिसने भी चोरी करी है, उसका सीधा नाम लेगा। के समस्या है? चोरी होगी बाबा। चोरी घर में होई सै, दुकान में होई सै या? घर में होई सै बाबा। मेरे रुपये चोरी होए हैं बाबा। घर में कै आदमी सैं? तीन सैं बाबा, एक छोरा सै, एक बहू सै, एक मैं सूं। या बहू सै? बहू तो घर नै सै, या तो भाणजे की बहू सै। अच्छा। हाँ बाबा, पीसे भाणजे के लिकड़े सैं, अर जिद्दे आई सै गेल्यां, म्हारी तो जान रासे हो रही सै। घर के भी कोन्या थे बाबा, ब्याज नै ठा के ल्या राखे थे मन्नै तो। हाँ, थारे परिवार में पतली सी, ठाडी सी, मोटी सी, लांबी सी कौण सै? लांबी सी, मोटी सी। हाँ, या दिखण नै सीधी आई सै, घर नै पीसे ले गया। बाहर तै आई के बाबा? जी, परिवार में तै बोल दिए रे। हाँ? बोल दिए मन्नै। बाबा, न्यू तो कोनी बेरा, बाहर तै आई सै, कोई किस तरह आई सै? आ गई होगी समझ में? हाँ बाबा, आ गई समझ में। घर में जाके जिक्र कर दी परिवार में, बोलबाला पीछे रह जा, नहीं तो आगे मैं गुद्दी पकड़ दूंगा। ठीक सै बाबा। ठीक सै? ठीक सै। जय गोरखनाथ की। कोई बात कोनी, पीसे आ जाए, चिंता ना करे, मैं बैठा सूं आड़ै। बाबा, जै ये पीसे पा ज्यां ना, तो तेरे 11,000 चढ़ा के जाऊंगी। मन्ने तो 11,000 रुपये दे देगी, जो चेला सूं उसने के देगी? बाबा, रिश्तेदारी का काम सै, चेले ने निराश कोनी करूँ। ठीक सै तो, जय बाबा की, जाओ। चल बेटा। ले झाड़ा लगा आऊं गोरखनाथ का। देख लिया, चोरी तो लुगाई ने कर राखी है, डंडा मेरे दे रख्या है, तड़के का एक टूक नहीं खाने दिया। तो लुगाई कौन सै घर में? मैं हूँ लुगाई। तो लुगाई तो फिर भाभी भी तो सै भाई। अर वो बतावै था मोटी सी लांबी सी। हाँ, सही कहा है। तो फिर आप ही ने कोनी बेरा मामी, देख, रुपया जुगाड़ करवा दियो, किस तरह भी करवाओ सी। मारे जांगा यार, जै न्यू मेरे होंदे ना, तो घर की बात थी, कोई बात कोनी, घर की घर में रह जांदे। ए मामी, तन्ने तो पहले ही बेरा है, हम तो मरे पड़े हाँ पहले तै ही। हाँ, ये करवाइयो तो फिर। छोटी मोटी रकम ना सै, गरीब माणस ना बहुत घणे हो जा हैं। घर ना तो आना चाहिए था मामी, ये वो कौन बात करेगा उससे बता? भाई, मैं कर लूंगी। रास्ता में रह गया वो। माँ, आ गए? आ गए बेटी। के बताया? बता तो यो सै बेटी, कोई बात कोनी, हो जाया करे गलती इंसान तै, वो दे दे पीसे। गलती हो जाया करे? हाँ भाभी, वो बाबा ने बताई, न्यू कहा घर में किसी लुगाई ने ठाए हैं, तो और दूसरी लुगाई तो है कोनी उरे। तो बेटी, जो हुलरिया बताया सै ना, वो तेरे ते मैच करे सै। कौन सा बाबा? हैं? किसने बूझे पाड़ दिए मेरे? मन्ने लेके चल, मैं बताऊंगी उसने। मन्ने क्यां के रपिये ठा लिए वर्मा? और न्यू बता, 1% उस बाबा की बात साच मान ली। मैं न्यू कहूं यो घर पड़्या, ढूंढ लो किते पा जाए तो, मैं किते गई तो नहीं। पहुंचा दिए होंगे अपने घरां। क्यां में पहुंचा दिए होंगे? तेरा खसम आड़े था, बकवाद लग रही करने। भाभी देख, लड़ाई ना करो। हाँ। पीसा के ऊपर तम ये जुलूस ना तारो मेरा इब। देख मुकेश, घणी वार होगी थी, आड़े थी जब भी टैं टैं इसकी सुणन लाग रही थी मैं। अरे भैया, फालतू बोलण लाग रही है, घरां पहुंचा दिए होंगे। घरां पहुंचाण ने कोई माणस घर ना होगा, कि ना होगा? अगर मैं फुर कर दिया, उठ कर म्हारे घरां पड़ गए वे। ए न्यू की न्यू दिखा थी हथेली में। क्यां में दिखे? तू देख कई सै? ना, एक बात बता मामी, चोरी करती हाणी इसने जाण ना पाटण दी, कोई माणस बुलाया होगा अपने घर तै, जाण पाटण देगी या? घणी ना बोले, लिहाज राखण लाग रही हूँ, अक मैं मानो घर में। अर माँ तू, कम तै कम तू तो विश्वास राख अपनी बहू पे, मैं ऐसा काम कर सकूं? लिहाज को ना राख रहे। क्यां की लिहाज? लिहाज राख रहे ना, गाम कट्ठा कर दियो और मैं भी 7-8 लाख रुपए या ता करके धर दी। तू न्यू कर, गाम कट्ठा ही कर ले। अर कौन सी या ता कर दी मन्ने? जब कह दिए, थारी दोनों खसम बीरां की छूट कर दी, टोह ले मेरे कमरे में। हम ही क्यों टोहांगे? ये अपने मारने होंदे तो आंधी मार लेंदा मैं। बेटी, कोई बात नहीं, अलग बोल ले। ना। सुनेगा तो के सुनेगा, न्यू कह देंगे घर। तू न्यू करे, वो बूझां पड़वाण आले धोरे पे मन्ने लेके चल, मैं पाड़ूंगी उसके पत्तल। हैं? किसने ले दिया मेरा नाम है? की ढाल ले दिया रे? मामी देख, थारे घर का मामला है, मैं इनको हाथ जोड़ के थारे ते रपिये मांगण लाग रहा हूँ, मेरे जो इसे रपिये दिए थे, उसे रपिये मन्ने उल्टे दे दो। अरे तो ले लिए मन्ने रपिये। देख, क्या लग रही? ये ऊंची बोले है ना, इसका सब पता चलण लाग रहा है, तन्ने चोरी करी। कह दे, मैं चुप हो जाएगी। बेटी, तू भी चुप हो जा। मामी रही, मामी आप बात कर। मैं क्यां ती चुप हो जाऊं, म्हारे तो रपिये खागी। तो मन्ने कोनी खाए जदे। तो किसने खाए हैं? मन्ने के बेरा किसने खाए हैं? हम गाम कट्ठा करांगे, कदे जा जिसलै म्हारे रपिये दे दे मेरे मामी। कर ले तू गाम कट्ठा, जा। गाम के कर लेगा मेरा? गाम कट्ठा करेगी या? बेटा, जद माँ मन्ने नहीं लिए, नहीं लिए मन्ने तेरे छोरे का नेम ले, झूठी कसम खाऊंगी अपने सुहाग की। रीना, सुनो, सुनो, लंबी सी, ठाडी सी। आए माँ, तन्ने उस बूझां पाड़ण आले पर विश्वास हो गया, मेरे पर विश्वास कोना तन्ने? विश्वास तो मन्ने भी कोनी होया था। फिर? पर तो मेरे भी पसीने आ गए थे। मोटी ठाडी और कोई कोनी हो सकदी के घर कुणबे में, तेरी ये बहू होगी। उल्टी बात करण लाग रही वर्मा। आड़े बैठण तै काम ना चाले, मन्ने ना लगता ये रपिये देंगे, जाके जमीन की बात कर ले। घणी गर्मी नहीं ठाया करे है, मामी करण लाग रही है ना बारणा बात, दुआ देगी रुपये। अरे ना तो फिर जमीन में तो माँ का हक था ही ना, ना बनाएंगे तो करवा देगी जमीन का भी काम मामी। हमने जमीन किते ना चाहिए थी, हम तो सबर कर रहे थे ना, हमने डिमांड करी थी। इब रपिये तो पूरे करने ही पड़ेंगे किते न किते के। तो इब ल्या देगी मामी, पूछण लाग रही रे। पूछण लाग रही, वा तो बुड़का भरे सिर में सीधी तेरी भाभी। कोई ना, शांति कर ले। शांति कर राखी है, जा कर ले तू बात, ठीक है? इतना पारा गरम हो जाएगा मेरा, समझ में बात नहीं आओगी ना कभी क्यूकरे भी। कोई ना, समाई रख ले, आज तो डट जा। डट राखे हाँ आज, आज। कितनी बार डटूं? नरमाई ते भी बात ना कर सकते ये तो। तेरा नाम किसने ले दिया? कहन लाग रही तेरी माँ, मुकेश और मुकेश की बहू, तीनों जने मेरे सर पर चढ़ गए। अक बता दे रपिये कित सै? तू भी तो गेला जा रहा था, मेरा नाम लेवा था जब समारे क्यों ना तेरे गेर के ना हो? अरे उड़ै नाम नूम किम्मे कोनी लिया, वो तो बस वो के बोल्या करै, एक्टिविटी ही बतावै था नू। बाकी मन्नै तो ना मेरा डर था, मखा साला किसे मर्द माणस का नाम नहीं ले दे, सासू को ना जनानी का नाम ले दिया। आपां तो सीधे इग्नोर मार गए सारे। तो मेरा नाम नहीं लिया ना, तो ये सारा कुणबा मेरे सर पर क्यों चढ़ रहा है? एक बात बताऊं? हैं। मोटी, पतली, ठाडी। पतली कड़ै हूँ मैं, मोटी ए सूं। पतली ए तो कोनी तू, बाकी हुलिया तो सेम लागे है। एक बात बताऊं के स्याणी, जे तन्नै रपिये काढे हो ना, कोई बात कोनी, उस बैग में गेर दे, बेरा ए कोनी पाटेगा किसे ने भी। कह द्यांगे, साला ने ध्यान तै देख्या कोनी, मुंह ठा के कह दिया रपिये चोरी हो गए, मगर तोड़ी गेर जा। तेरा दिमाग खराब हो रहा है, मन्ने कोन लिए रपिये, कित्ते गेर आऊं? एक बात बताऊं के तन्नै, मन्नै पिए हो गए हैं 2 दिन। तन्नै एक बात बताऊं मैं, जो रुपये मैं ले लूं है ना, तो तन्नै छोड़ के भाज जाऊं कदे की। अच्छा। अरे टिकरी हो ना, तो इस बात पर विश्वास रख, रुपये मेरे धोरै कोन्या। देख्या है ना। मतलब तू अड़ै मेरी गेल ना रहवै ना, तो तन्नै रुपये की सख्त जरूरत है, मेरी जरूरत ना है ना। अरे क्यूकर टाइम काटे एक लुगाई पियक्कड़ माणस गेल्या, उसा लुगाई ने बेरा जिसका खसम पिंदा हो, मन्ने बेरा, छाती में रात गेर रखी है तन्ने मेरे। बकवाद लग रहा है, तू भी इनका साथ देने लग रहा है। अरे कम तै कम तू तो भरोसा रख अपनी लुगाई पे, मैं ऐसा काम नहीं कर सकती। अरे यार, वो बेरा है, एक तो ना सुसरा किलकी बहुत ज्यादा मारै था, उई नू मार मार के ना, बस मन्नै तो उसकी दो ही बात स्याणी पल्ले पड़ी, वो मोटी पतली ठाडी बेरा नी, बाकी नू है, किमें न किमें तो सोच के कही होगी उसने। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे शीतला माता तेरी जय। मैं बनाऊंगी तन्नै बूझे पाड़निया। के बोल्या तू म्हारे घर क्यां तै? हैं? के कह दी बेबे मन्नै? कही क्यां तै कोन्या? मेरा नाम की ढाल लिया तन्नै? ए, किसकी बहू सै तू, पिछाणी कोन्या? मेरे तो घणे बूझा कढवाणिया हो हैं। मैं हूँ प्रदीप की बहू, जो आज तड़के आ रहे थे, म्हारा सारा कुणबा तेरे घरां जा रहा था। अर के बोल्या तू? अक थारे घर की बहू सै, जिन्ने रपिये ठाए सै। ए बेबे, मेरा क्यों गला पड़ा सै? मन्नै तेरा नाम लिया है, मैं तो परिवार में कही सै। अच्छा, बिना ही नाम लिए सारा कुणबा मेरे सिर पर चढ़ गया। बीच में तो आधो आध पाट दूंगी, किमे तो सै कोनी माणसां में गिणती तेरी, किमे और नहीं छोड़ूंगी। 1000-2000 की बात कोनी थी ओ पाखंडी, एक बात रुपया की थी। मन्नै तो देखे पहली बार उसका हाथ में थे। ए, जो ऊपर तै हुकम हो सै, मैं तो वो बताऊं सूं, परिवार में सै, तेरा नाम कोन लिया बेबे। मैं ऊपर आले के हुकम की बाट ना देखूं, मैं नू कहूं माणस मरण आले काम हो रहे म्हारे ढूंढ में, चाहे तो आके ना इस बात ने सरे घलवा दे, ना तो वा कहाणी बन जाएगी जो से नहीं होंदी तेरी गेल्या। ए बेबे, मैं आ जाऊंगा, ठीक सै, घुळो ना मेरे गेली। ये बाद में देखदे होंगे, मन्नै के कहंगे लोग। इब तो बेरा नहीं देखे कि नहीं देखदे, पर मैं जरूर तसल्ली तै दिखवा दूंगी, जे ये रुपया आला भांडा मेरे सिर पर तै नहीं हटवाया तो। ए बेबे, इब तक मन्नै किसा नाम ना लिया है, और नाम लेने खातर तो मैं सांझ का आऊंगा। ए बेबे, बढ़िया आराम तै बोले। ए, तू तो बहुत तेज वो सै। जे सांझ ने नहीं आया ना, तब मैं सुधा म्हारे पूरे कुणबे के, म्हारे पीहर आले ने गेला लेके पहुंच जाऊंगी थारे ढूंढ में। गाम में रहण जोगा नहीं छोड़ूंगी, बता दिया ले। माणस मरण के काम हो रहे म्हारे ढूंढ में। ले दिया नाम, मोटी सै, पतली सै, लंबी सै, छोटी सै, तन्ने क्यां जोगा नहीं छोड़ूंगी, बताऊं। ए, जय माता दी कह ना, ए, बेड़ा पार हो जा सबका, जय माता दी। ए माँ। आ जाओ महाराज जी। आदेश। बुलाओ भाई सारयां नै आड़ै, ये दूध का दूध, पाणी का पाणी कर दूंगा। मुकेश, रेखा, आ जाओ ना। करणा के है माई बे? भाई, आड़े बैठ जाओ, और के करणा है गोलधारे में? बैठे पाछा सत्संग करणा बाबा उरे। अरे बैठ जा ना, जब कहण लाग रहा। जो मैं कहूँ तो ना कर। ठीक सै बाबा, बैठ जाओ, बताओ। हाँ, बैठ जाओ। ये तो आ जाएंगे ना म्हारे। आ जाएंगे बेटा, जिबे तो ले आए हैं। हाँ। ओ भाई, तेरे लिए रुपया खातर चल रहा है सारा काम, और म्हारी तो कदे ठीक हुई ना। जिब इस नारियल का मुंह होगा ना, तो न्यू समझ लो उसने पैसे काढ़े हैं। ठीक सै? ठीक सै महाराज जी, बैठ जाओ। हाँ। आदेश हो गया सै। इब घुमा दूंगा इसने। भाई, इस नारियल का जिस बड़ मुंह हो जाएगा ना, तो न्यू समझ ली पैसे उसने काढ़े हैं। मन्ने किसे तै शिकायत कोन्या, ना किसे तै मन्ने बैर भाई। कदे कोई न्यू सोचा भाई, खामखा मेरा नाम ले दिया। परिवार का काम सै, वो हाँ भर लेगा। बाबा, इसका मुंह किन्ने है फिलहाल? हाँ, यो तेरे कानी तो सै मुंह इसका। यो चोंच आला मुंह, हाँ, मान्या जाएगा। चोंच आला मान्या जाएगा। और ये मैं मंत्र मारूं सूं, यो घूमेगा, जिस कानी भी हो जाएगा ना मुंह, वो ही दोषी सै भाई। ठीक है बाबा। ठीक सै। ओहो, यो कड़े घूम गया। या ही दक्षिणा देवर, करड़ा काम हो गया ये तो। और ढाल घुमाणा पड़ेगा फिर। मामी, तेरे तै या उम्मीद नहीं थी मन्ने। तेरे तै तो मन्ने सारे रुपये दिए और तन्ने ही चोरी कर ली। ओहो बेटा, तू तो गलत समझ गया। या तो घर की मुखिया है, यो नारियल इसका आशीर्वाद लेने खातर गया है, इन्ने फिर घुमाऊंगा एक बार। इब का ही फैसला मान्य होगा भाई। बेटा, पीसे ल्या के दे दे, जड़े तन्ने धर राखे सैं, कोई कुछ नहीं कहेगा। इसने तो कोई किमे कह भी कोनी सकदा बाबा। जिस दिन चोरी हुई, उस दिन तो या उरे थी ए कोनी। अच्छा, या बाहर की सै, जी पकड़ ली। या मुखिया सै, या बाहर की सै, कोई बात कोन्या, मैं एक बार नाली फिर घुमाऊं सूं। यो बाण का भाई किस बड़ मुंह करया था, मरवा होगा के? हे भगवान, यो के हो गया? पाइये दाण्या खातर जान आफत में घाल दी। मैं तो सहमत सूं कोनी इस फैसले तै, और बाकी थारी मर्जी। और किमे रास्ता है? तो अपनी गलती भी तो कोन्या। जित तो बन जा चौधरी। भाई, पीसे अपणे घर तै खुए सैं, तो दंड भी आप ही नै भुगतना पड़ेगा। न्यू सोचांगे, इसकी माँ का हक दे दिया था आप ही नै। या तो वा कहाणी बन गई, नानी खसम करे और द्योता डंड भरे। ये तो मन समझाण आली बात सै माँ, कुकरे समझा लियो। फेर हमने के यो बुलाया था? धक्के तै आया था। बता, हमने न्यू कही थी रपिये ल्याकर म्हारे तै दिए तू? क्यों लिए थे जिद? मन्ने के लिए हैं, माँ ने लेकर धरे थे। हाय बेटी, इब ना बैग पकड़ दी तो न्यू कह दे मामी राजी कोनी, इतने दिन में आया सूं। मन्ने के न्यू बेरा था, यो म्हारे सिर के ऊपर काल न्यू मंडलावै सै। कह दे भाई जाके ना, न्यू कह टेंशन ना ले, कर देंगे थारे रुपये। कह लियो चाहे ना कह लियो, रपिये दे ही पेंडा छूटेगा। तो तू तो कह आओगा घसड़ दे ही, तेरे के फर्क पड़ै है, जमीन घटो बधो, हैं? तने तो सोधी रहती है कोन्या, मूत मूत पीणा हो है तने। तेरे के न्यू बेरा छोरी ब्याहणी भी है काल ने, घर के खर्चे भी सैं, बाप का साया तेरे सर पै कोनी, जमीन ना है, वा बेच कर ना तम भी इनके रुपये दे दोगे। तेरे बाप की है जमीन? बाप की सै। म्हारी है ना? पर जमीन ने देख कर ना, छोरे ने देख कर ना ब्याह कराया था मेरे बाप ने। मेरी बात सुन ले, घणी फालतू बोलने की तो जरूरत नहीं है, पहले बतेरी बाही बाड़ रखी तमने। तमने का मतलब? और के? रहण दे, ठीक सै, तेरे ऊपर भी आंगली उठी थी ये। रहण दे। अरे बकवास हाँ, करने। हाँ। बैग की चैन तू भिड़न भाजा थी। हाँ, मैं भाजू थी। हाँ, बेरा मन्ने। तो मैं तो लो भी ना लगी रो, बैग मन्ने ना धरया। आ डट जे तेरा ताली, अलमारी अलमारी गल्ले करो थी तमी। अरे भाई, ना कलेश करो रे। अच्छी होणी पल्लव गेरी मन्ने तो। जे इस तरह की रकम एक दो बार और आएगी नी माँ, तो अरे भाई, लेके जाएगा यो। मन्ने तो हाथ जोड़ दिए भाई। कौन ही अरे बैठे छोरा मत। हाँ, रीना, ना बोल बेटा। अरे मेरे पे पार चल रहा है। और तो इसका किसे पर जोर चल रहा है कोनी, तेरा भी टोड़ा साथ देगा यो। 1 मिनट लागेगी और मैं किमे कोनी कर पाऊंगी। देख ले, कहूँ था ना मैं, अपना प्लान काम करेगा। डायरेक्ट आके जा न्यू कहूँ म्हारी ना जमीन नाम करवा दे, तो कदे भी ना करवावां रे। ये मजबूरी में करवानी पड़ रही है। या बात तो कति सही कह है। पर एक बात बता, वे रपिये सैं कित, कदे थ्या ज्या? हम बे, थ्याण ने वे असली पीसे थे, नकली रुपये की बात भर के लाया था। सबके सामने दिखाया कि देखो, इतने सारे रुपये मैं ब्याज ने लाया हूँ। और फिर मामी ने धर दी अलमारी में ले जाके ना। मन्ने देख लिए। रात ने सारे सो गए ना, तो काढ़ लिया और उनका लगा दी आग। आग ला दी? और टोई जाओ, पावे ना कोनी किते भी। तो तू दिमाग ले रहा है। और के, और देख ले, सब ना हो रहा है, इतने पीसे थे, इतने पीसे थे। या बात थी। कोई बात नहीं। ना, मन्ने ना बेरा था तेरे में इतना दिमाग सै, तन्ने तो एक नंबर का काम कर दिया यो। ये भी इस बहाने कम तै कम जमीन तो नाम हो जाएगी। और के यार, एहसान का एहसान कि भाई देख ले, इतने रुपये थे, हमने तो फिर भी जमीन में काम चला दिया, वो तो माँ का हिस्सा था। माँ का हिस्सा था, सही कहा, या बात है। जब वो तहसीलदार धोरै चालना था मुकेश भाई। चाल पड़ा है भाई प्रदीप। हैं? चाल पड़ा है, चाल आजा। चला। और आ जाओ। कोई बात कोनी। आजा बढ़िया, 2 किल्ले तेरे भी नाम करवाए दूंगा मैं। ना यार, देख। तहसीलदार नहीं आ रही बे। आके यार हक हो है यार प्रदीप। बिल्कुल हो भाई। नू है प्रदीप, जरा भी होण दे अपने, तो किमे सोचना है कोनी था भाई, और ना मन्ने जमीन का लालच था। कोई बात कोनी, पूरा हिसाब मिलेगा तने। तो क्या पै चालेगा? बाइक वाइक पे, गाड़ी गुड्डी किमे? ना, गाड़ी मंगाई है स्कॉर्पियो, उसमें चालांगे। छोटी मोटी गाड़ी में तो बैठना ही नहीं। पर स्कॉर्पियो की क्या जरूरत थी, बाइक पे भी चले जाते हैं। ना, बाइक पे तो थोड़ा अच्छा। ए माँ, ए री माँ, तौली आ बाहर। हो गया? कोई बात खड़्या ना। नाश हो रहा। नाश तो हो लिया, कोई बात ना मामी, टेंशन लेने की बात कोन्या। बेच देंगे जमीन ने, किमे तो बावड़ेंगे। और अच्छा, हाँ भाई, नू नकली नोट लिया होगा, रैक लगा होगा, तो को तुक आली थोड़ी बात बना है। नकली नोट? हाँ, ये तो फद्दू थी, ये तन्ने काट दिया इनका। मन्ने काट दिया? मेरी बात कर रहे हैं के? और किस, और मैं उल्लू का पट्ठा हूँ के? के कहण लग रहे हो? नकली नोट वाली कौन सी बात है की? धन्नो लोग लुगाई बैठ के उड़ै मंडेर पर गुटर गु, गुटर गु, सारी जालसाजी बता दी। किस तरह मैं इस घर में आया, के मेरा मकसद था, के नहीं था। मतलब? है के? वो जो बैग में गन्नी पकड़ाई थी ना, हैं। वो सासू की सारी ये नकली थी। और एक दो नोट थे असली ऊपर नीचे वाले। हैं? फिर ऐसा क्यों करा इन्हें? वो यू बता देगा। बेटा। भाई मेरे तो असली थे। और के? ई वहां भरे हैं कि मैं वहां जेली ल्याऊं काट के, हमारा खानदानी जेली धरी है। झूठ क्यों बोलेगा? नू बता, इन्हें सुनिए जब तो इतनी बड़ी बात कहने लग रहा है। वो बोलना नहीं बे, जब तो तर तर बोले थी, होगी बोलती बंद। एक तो इतनी भुंडी गर्मी पड़न आ रही है, फिर बात बात वो भाई धक्का नहीं चल्या करे है। जो सै ना तेरा इतिहास गदड़ तेरी खोल दे। और नहीं तो देख, मेरा टेम हो रहा सै ना ठेका पे जाने का, और फिर बकवास घणी लंबी हो जाएगी। और तेरे मारूंगा मैं जूत, और तू पड़्या पड़्या आन मिलो सजना करेगा, और फिर गदागद सुनाओगा। इस तरह से तेरी इज्जत बनी रह जे, तू गदड़ दे नहीं बता दे। ओहो, बताइए। तो बताना करे रे। वो मामी, कर्जा हो रहा था हमारे पे थोड़ा ज़्यादा, तो मेरी माँ ने बोली, मेरे पे ज़मीन कोन मांगी जा। मेरी माँ तो गई नाट, पर हमने तो चाहिए थी ना। तो फिर मखा भाई, नू नहीं तो नू। तो भाई, सीधा हो के मांग ले रे। अरे तन्ने तो जी तो काढ़्या कोनी, कसर छोड़ी कोनी। के करया भाई यो काम है? मेरी माँ बोली, जब मैं जमीन मांगूंगी तो फिर आना जाना बंद हो जाएगा मेरा। ले। और अच्छा कोनी रहोगा। पर यो कौन सा तरीका था? फोन सै। हैं? यो कौन सा तरीका था? अरे के बे मेरे ऊपर आंगली टेको तुम, के बे तेरा भाई के ऊपर आंगली टेको तुम, हैं? हम तो भूंडे कर दिए थे। गाम में तो न्यू टुंडे पीट रही थी, फलाने की बहू ने फलाने के रुपये काढ़ लिए। हैं? ना, भाणजे के रुपये खा गए, अर हम तो इतने गुइया बना दिए रे तन्ने छोरा जमाए। हैं? अरे शर्म भी कोनी आई रे तन्ने थोड़ी बहुत? और घाटा ही तू भी कोनी थी, तन्ने बैठा दिया घर ना मोडा लेके, ना कुआ नूना नारियल घुमाओ सै, कुआ नूना घुमाओ है। भाई, तो मैं के करूँ, तो क्यूकर तो पेटा भरूँ इसका? तड़का मैं तो भाई बात किते बोलण जोगी कोनी थी। उठा ले रेखा बैग, चल चलांगे। ना बेटा, क्यां ना जाओ बैग ठा के, जमीन लेके जाइए। दुख में ना रिश्तेदारी ए काम आया करे। साफ नीत तान दे और बतान दे, म्हारी गेल्या या समस्या आ रही है। हम ए ना साथ देवां थारा। हाँ। यो घुमा फिरा के ने, इतना बड़ा षड्यंत्र रच के ने आना जरूरी था? म्हारा घर का गेंडा बना के छोड़ दिया तन्ने बेटा। कोई बात ना मामी, रहने दे, जमीन ना, गलती हो ना गई। ना, ना भाई। भेज दिए बुआ ने, समझ में आ गई, दे देंगे जमीन, हमने कोनी चाहिए किसी का हक। जे इतना हक ऊपर रोला हो रहा तो दे दे वर्मा, कह दे, बुला ले अपनी ननद ने। Our new कहा करे, रिश्ते नाते तो निभाए ते चाल्या करे हैं, जालसाजी ते नहीं। ये तो अच्छा भी बनू था। अरे, उसके मरे खुरे का क्यां तै बट्टा लगाया बेटा तन्ने? वो तो सारा देख रहा है, हैं? दारू जरूर पीऊँ हूँ, अक्कल सारी है। ठा ले रेखा, चल। बैठक में धरया है। देख, इसने भी शर्म इतनी तर तर बोल रही थी, देख ले, जब सांस भी पाट्या होता ही का। अरे, घणी फराटो है, इसका नाश नहीं करते तो मेरे मुंह पर थूक दिया। और तू माँ, अपने बहू पर शक करण लगी थी, हैं? तो बेटी और ये शाणे ना घर खाणे हो हैं, कौन किसका बूझा पाड़ेगा यो? इन अपने बूझे का बेरा था। अच्छा। बुला दिया, टिकवा दी आंगली बहू न्यू, के बे किसे पे गोला उधर, के बे किसे पे। मेरी गलती कड़े थी? अर शुरू वाला दिन तू मेरी गेल्या पड़ रही थी रे। भाई बस, चल ये नहीं कर लेगा। पीण का टाइम हो रहा है। हाँ, भीतरे रोक दिए इसने। ए, मैं घेर में जाऊं सूं बेबे, डंगरां नीर आऊं। सुथरा काम हो गया, आज ना सुने तो। क्यां नै बेरा पाटे रे इस बात का।